जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ होहू अउ मस्त हो संगवारी हो। अउ वीडियो में जो भी नए आए हो मोर भाई बहनी, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। अउ वीडियो पसंद आही त लाइक शेयर भी कर दो संगवारी हो। आज सुबह इहाँ पानी गिरत रहिस हवे, आजेच नहीं मतलब एक हफ्ता हो गए भाई, रोज पानी गिरत हवे शाम शाम के। अउ पानी गिरत हे तेकर नाम से गर्मी जैसे लगते नहीं संगवारी हो, बरसात जैसे लगत हे। त मोर भैया किहिस हवे कि कोन कोन झड़िया पार्टी मनाहू अउ मोर साइड हो ते मन बता अइसे कहिके। त हमन केहेन हमन सब झन तोर साइड हन भैया, जो खिलाना चाहत हस दिल से खिला दे, अच्छा बात है, मजा आ जाही अइसे कहिके केहे हन। त मोर भैया गे हे बाजार मोर माँ सन में। इहाँ छोटे से गांव हरे संगवारी हो, लेकिन अभी नए नए बाजार भरात हवे, अच्छा से भराथे। मैं त एको बार गे नहीं हूँ, लेकिन बतात रहिस हे मोर माँ अउ मोर हस्बैंड भी गे रहिस हवे, लेकिन आज वो नहीं गे, मोर भैया अउ मोर माँ गे हवे। त उहाँ से काय सब्जी लाही तेल देखाहूँ संगवारी हो आप मन ला, त बने रहो मोर वीडियो में। अउ आज ना अच्छा से बनाबो सब्जी अउ पूड़ी भी बनाबो संगवारी हो, ते मन ला देखाहूँ। त चल मैं अभी कुछ काम बचे हवे मोर, तेल कर लेथव। ये देखव संगवारी हो, मैं लकड़ी लेगे लाए हूँ। हमर माँ बाजार गे हे त ओकर आत ला शाम हो जाही, तेकर नाम से। अउ मौसम भी खराब होत हे, पानी गिर जाही रात कन तइसे लगत हे। त चल जात हन लकड़ी धर के। हमर माँ मन के आत ला मैं आगी जलाहूँ संगवारी हो, अउ खाना बना के रखहूँ। त चल जात हन। आगी जला ले हूँ मैं हा, अउ अंधरा मढ़ा ले हूँ ये दे। अउ चावल ला डुबा के रखे हूँ, चल चल धो के आहूँ संगवारी हो। अंधरा मढ़ा ले हूँ अउ चावल भी डाल ले हूँ संगवारी हो मैं हा। अउ साथे साथ चाय भी बनाए हूँ। मोला आज बहुत भूख लागत रहिस हवे, त मैं चाय बनाए हूँ अउ टोस्ट खात हूँ मैं हा। पार्टी बाद में होत रही संगवारी हो, अभी त माँ मन आए नहीं है, त पहली अपन पेट पूजा कर लेथन। बाजार से आगे मोर भैया, मोर माँ हा काय काय सब्जी लाए हे, चलाओ संगवारी हो देखबो। ए फर धनिया, अउ ये चेज भाजी, अउ का हे में, ये भिंडी, कच्चा मिर्चा, मुरई, अउ नींबू भी लाए हे मस्त। अउ ये ह करमता भाजी, मुनगा, टमाटर, अउ साथ में पढ़ीना मछली भी लाए हे। चलो देखबो। ये देखव, पढ़ीना मछली लाए हे तेला मोर बेटा अउ मोर भतीजा हा। वो मछली मर गे हे तेला पानी में कैसे तौरात हे, देखो संगवारी हो। ये दे, अउ मोर माँ हा मछली धोए बर आए हे, तभो ले मन हा एक एक ठन ला पानी में खेलत हवे। अउ एती मोर माँ हा मछली ल धोत हे। ये दे मछली ल धो के ला डरे हे अउ साथ में तले के तैयारी भी कर ले हे अउ साथे साथे दे तलत भी हवे। अउ मछली ल पकाए के लिए टमाटर काट ले हे, मेथी भी काटे हवे, अउ लहसुन, अउ ये प्याज, अउ ये ह फर धनिया हरे, अउ साथ में मछली तला गे, अउ मसाला भी भूंजत हवे। अउ पूरा मसाला मन भुंजा के अब एदे मछली ला एक एक करके डालत हवे मोर माँ हा। ये सब्जी ल मैं नइ बनात हूँ, मोर माँ बनात हवे। मोर बच्चा परेशान करत रहिस त ओल मैं पकड़े रहे हूँ। अउ ये हा थोड़ा देर पकही, ओकर बाद उतारबो हमन हा। ये दे त होगे संगवारी हो, हमर मछली बन गे। ये देखव, कतना मस्त दिखत हे तेला। अउ एकर स्वाद बढ़ाए के लिए धनिया पत्ती डाले हन अउ थोड़ा से मसाला डालत हन हमन हा। अउ रोटी बनाए के लिए आटा ल गूंद के बेल ले हव। त चल अब रोटी बनाबो। ये देखो संगवारी हो, पूड़ी रोटी बनात हूँ मैं हा। खाना सब्जी त हमर बन गे हवे, इही बचे हे, बनत जात हवे। पूड़ी हा गरमे गरम निकालत जात हूँ, अउ ती भैया मन खाना सब्जी खात हे, वो साइड देखव। गर्मी में झड़िया मनत हवे, हमर पार्टी चलत हे। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में।